भूख लाग रही थी, इस घर में तो रोटी मांग ल्यूं के? दिखदा भी कोनी इस घर में तो कोई। बेबे। हाँ भाई। रोटी दे दे ना, भूख लाग रही है। रोटी? हाँ। अड़ै बैठ भाई, ल्याऊं। बेबे, न्यू कहूँ मैं, अगर बासी हो तो बासी दे दिए, ताती ना पोइए ची, कोई बात कोनी। ना रे, बासी क्यों ल्याऊंगी? तड़कै सारे कुणबे की पो दिया करूं भाई, वे लेके आऊंगी। ठीक सै बेबे, जिसी भी देवै ना, ल्या दे बस, घणी भूख लाग रही सै। तू बैठ भाई, मैं इब ल्याई। ठीक सै बेबे। हाँ, ठीक सै। हाँ, के चाहिए? हाँ जी। के चाहिए? बारणा के क्यों बैठा है? तो रोटी मांगण आया था जी। के बात है? कमा का कोनी खाया जांदा थारे पे? हैं? आ जाए यार तड़की तड़क मुंह ठा कै नै। म्हारा तो काम ही यो है, अर भगवान ने म्हारी किस्मत में यो लिख राख्या, तो हम और के करां? किस्मत में कोनी लिख रखा, किस्मत हमने खुद लिख राखी अपनी। भगवान ने आच्छा का हट्टा कट्टा दे रखा सै, दो हाथ रहे, दो पैर रहे, कमा का कोनी खाया जांदा? खाण तो लाग रहे हैं कमा की, मैं तो कबाड़ चुग्या करूं, अर दो दिन हो गए कबाड़ी मिल्या ए कोनी, तो के करूं? आज मन्नै थारे तै रोटी मांग ली। गई नहीं क्यों सा? ले भाई, बैठ जा, उरे नै हो। भाभी, के करण लाग रही है तू यो? रोटी लाई हूँ इस ताईं, और लासी और घाल के ल्याणी थी, तो बोल दिए सुन के। के हो गया? क्यों मुंह लुकाण लाग रही है इन्हें? ये तो रोज की रोज का काम है इनका, कल नै फिर आके बैठ जागा। मुंह लुकाण वाली कौन सी बात होगी उषा? गरीब सै, अपना गुजारा करण लाग रहा है। कबाड़ नै गुजारा करे है। कबाड़ नै बेच के ना बेचारा थक गया होगा। जा मरे। बेचारा, इसका माँ बाप कोनी? मन्नै के बेरा, मन्नै तो पहली फिर पूछ लेंदी, इसको न लेवा राठा चलदा नै घर में बिठा ले है। हाँ भाई, माँ बाप सैं तेरे? ना बेबे, जिब मैं 5 साल का था ना, मेरे माँ बाप तो जिद्दे मन्नै छोड़ के मर गए थे। या इनकी मांगण की आदत सै, सब किमे हुआ है इनका पाछे तै। उषा, उसका मुंह देखिए, बेचारे का माँ बाप का नाम सुणते आंख्यां में पाणी आ गया। हैं? कोई माँ बाप के भी झूठ बोल लगाई। बेबे, माँ बाप होंदे तो मन्नै आज यो दिन देखणा पड़ै के? खा ले, हो गए हो तो ढोंग पूरे। और कल ना आज ही अड़ै। क्यों हो गया फिर? रुपये थोड़ी मांगे हैं, दो रोटी तो मांगी है। हैं? अर न्यू कह वो रुपये रहे ने, वो धरे अलमारी में, वो और दे दे, भर जा तो इसका। भूखे माणस ताईं जब भोजन करवा दे ना, तो सब तै बड्डा दान होया करे। ठीक सै, घणी गर्म ना हो जा, तू अपना कॉलेज संभाल। गिट ले बैठ के ना। बैठ जा भाई, तू इसकी बात का बुरा ना मानै। रुक जा, मैं तेरे ती वो लासी और ल्या दूं, हैं? हाँ, ल्या दे बेबे। ल्याऊं भाई। ओहो, हाँ रे सुरेश, इब्बे के सोण के दिन आगे, नास बाजण लाग री, खड़्या हो ले कमीणे। ए सुरेश। हाँ। चिमका दिया यार, मैं क्या बोली थी, माँ चिमक्या करे तू। खड़्या हो। के है, सोण दे ना बड़ी। बेटा, बात करनी है मन्नै, सुत्या सुत्या कुकर करेगा बात, बैठो। हाँ। अरे इन दिनां में सोया कोनी करें बेटा, इब काम के टेम, इब्बे सोवांगे ना तो सब किमे खोवांगे, वो कहा करें। माँ, काम कौन सा आपां ने खेत में जाके करना है? खेत में जाके कोनी करना, खेत में जाके देखना है। करपै ना आ रही है, हैं, सीरी पाली पै कह के करवा ले, वो तो निन्ना खिंडा देंगे दाणे, निन्ना खिंडा देंगे, कड़े कट्टे खिंडा आवेंगे, कड़े पल्ली। बेटा, यो देखण वाला काम अपना है। माँ, हैं? मेरा बापू तो कसूता सरपंच बना है, मेरी नींद हराम होगी। अच्छा, सरपंच बण्या, नींद हराम होगी। चौधर कोनी हो रही गाम की अपणे पे। इसी चौधर का के कराए माँ, जो आदमी टाइम पे खा पी ना सके, सो ना सके। अरे, ये भाई रो, ये जो, तन्ने तो हौसला होना चाहिए, तू सरपंच का छोरा है, बोलो के माँ। अम्बे, तू फद्दू ला रहा के? फद्दू फुद्दू किमे कोनी ला रहा, पैंडा छुटांदा, अड़े पीछे आके सोया था मैं। बैठक में लोट्या, कदे कोई आ जा, ले भाई इस पे साइन करवाने, इस पे। माँ भाई कोन्या मेरा बाबू, मैं तो बाहर एक बोर्ड बनवाने पड़ेंगे, मेरा बाबू घरां है, मेरा बाबू घरां कोनी। वो मोर सी पड़ी, उठा के ला दिया करे। हाँ। मन्ने के बता, जोरा तेरे पर नहीं लागदी हो, मन्ने कह दिया करे। बेरा है, हैं? कितना बड़ा कानूनी जुर्म है बिना सरपंच का मोहर। ओ, बिना सरपंच, सरपंच म्हारा, माँ सरपंच के बता और की इसी तिसी करा की है। मोहर लुआनी है तो लुआ ले भाई, नहीं सरपंच आओगा 10 दिन में, फिर अगला आप पे लुआ के जाओगा। तो 10 दिन तो ये बाट देखनी पड़ेगी, कै को मेंबर मोहर लाओगा, जै आपां नू मोहर ला देंगे ना, हाँ। सरपंची जाओगी बाबू की वा न्यारी, और ऊपर तो होगी जेल। अच्छा। नू कोई मोहर ना ला सकता माँ। ये भी कानून होएगी। तो कानून तो होए हैं। के बेरा ये बुआ भाई, सरपंच कानून अब चाल दे कोन्या। हाँ। जै सरकार आप आली पै आ जा, तो सरपंचां की भी घीस काढ दे। अक यो चीज पूरी कोनी करी, वा पूरी कोनी करी। यो रहा कानून अर यो रहा जी, तेरा बाबू रहेगा, इतना तो आणा भी नहीं चाहिए, ठीक है? हाँ। तेरा बाबू तो आधी हाण घरां रह है, यो तो फिर अपणे तै लागू हो जाएगा कानून। बेरा के है माँ, हाँ। कई बार के हो है, आदमी गलत कागजां पै साइन करवा ले जा, मोहर मरवा ले जा। हाँ। इब सरपंच जो है, उसने पढ़ लिख के नै जब उस पर मोहर मारेगा, इब काल नै कोए गड़बड़ हो जा, हाँ। तो सारी जिम्मेदारी किसकी हुई? सरपंच की। फंस्या कौन? सरपंच। फिर? गेल उसके बालक है, तेरे बरगे जंगले में के देखेंगे। माँ तो खाणा तो दूर कर, तो लाणा पड़ जाएगा। वाए तो बात है। अच्छा। पर मैं तो माँ साची बताऊं, घणा दुखी हो लिया। जब भी किमे काम हो, कै तो मन्नै जाणा पड़ै है, कै तन्नै जाणा पड़ै है। मेरा बाबू की तो ये पंचायत तै कोना सांभळती, जाणे सी, जुड़े सी। जाणा है तो आपां नै के किमे करणा है। माँ। देख रेख नहीं कर सकेगा तो बंदा करेगा के? न्यू बिना तो रोटी भी कोनी हजम होंदी। तो खेत 3 किलोमीटर पड़ा है, मोटरसाइकिल पर घाम देखी कितना हो रहा है। ए भाई रो, यो एक छतरी वाला बिठावा तेरे पाछे। मेरा बाबू न्यू कह दे, कै तो एक गाड़ी ले जा दूसरी। हाँ, जहाज नहीं खड़ी कर राखी भाई, तो कहूँ दूसरी गाड़ी कह दे, दूसरी गाड़ी ल्या देगा। इब तेरा बाबू आज घरां कोनी के? जै घर नै होंदा, तन्नै दिखे कोनी यार। भाई, दिखणा भी जरूरी कोनी, वो तो न्यूए है, कदे कोए बुला ले जे, कदे थाणे में बिक जे, कदे फलाणे के बिक जे, कदे ढिमकाणे के बिक जे, घरां तो जणू अपणा आए कोनी वो। ठीक सै, हाँ। साची कह, एक सरपंच तो के बणा दिया, मन्नै तो मेरा लोक खो दिया। तो माँ। सुरेश की माँ। आ गया के? आ गया, रोटी राटी पूरी है के? रोटी तो फेर खाइए। लिया, लिया। तगाजे तै लिया। ये कितना तगाजा हो गया? मैं तन्नै बैठक में बैठा छोड़ के गई थी, मुड़ के आई तो मन्नै पाया ही कोनी, कड़ै भी गया था। ओहो, जगदीश हर के चल्या गया। उनका क्या हो गया? उनका वो बहू वाला रांडा बाजे, कितने दिन हो लिए। ये भगवान, सरपंच तो के बन गया, सारा गाम का लाठा तेरे पै आ गया। मैं न्यू कहूँ, या छोड़ दे सरपंची, घर नै संभाल ले, आपां नै माम नै भी संभाल लिया कर कुआ। हैं? ए, एक बात बता, गाम नै इतनी उम्मीद तै तो जिम्मेवारी दी है म्हारे तै। फिर जिम्मेवारी दी है, सारी निभाण की कोनी होया करदी है, का तन्नै न्यू भी टरका दिया करे। एक बात बताऊं, लापरवाही नहीं करनी चाहिए, ठीक सै? गाम राम हो नै एक परिवार के ढाळ हो सरपंच खातर। लापरवाही नै कोई मरण लाग रहा था, तन्नै जाके सांस घाल दी, रोले रपटे होंदे रहवैं हैं। तो रोले रपटे उनका पंचायत आ रही, लेकर आ रही, अगले थाना में जाणा पड़ेगा, रोटी ल्या दे, फिर थाना में जावांगे। सुलझ गई के सुलझाया है के बात सिरे चढ़ाया होगा तू तो। सुलझ जाए तो थाने में क्यां जाणा पड़े? बता, ताणी उलझावै कौन है? अर सुलझावै सरपंच। तन्नै के बता, सारियां की इसी तिसी कर राखी है। ले, और सरपंच क्या बात खातर बणाया जा सै? हाँ। गाम के भाइयां में, रिश्तेदारां में छोटी मोटी कहाणी हो जा तो बैठ के सुलझा ले। सरपंच नहीं और उसकी बात मानने हो। सरपंच न्यूए बणाया जावै, दो चार किल्ले बेच के अर गाम का पाछे गाम के काम कराए जावै। घरां चाहे मरो चाहे जियो, किसे के दाणे आ रहे हो, चाहे किसे की भैंस ब्यांदी हो, चाहे टाबर बिगड़दे हो। एक बात बता, तन्नै कौन से किल्ले बेच दिए? उनको आपां तो कोनी बेचे, औरां की बात सुणी है, आपां नै रुपये लाए हैं नगद दे, गरीब उठा हुआ किल्ले बेचे हैं। ले। हैं? चौधर का तो पैसा लाग्या करे। सुक्की चौधर कितै ना पड़ी आजकल। फिर सब नै बेरा है। ठीक सै। इसी चौधर नै के फूकै जो कान्ना तोड़ै। घर तै तो रुपये ला दिए, अर माणस खो दिया, घरां ए कोनी रहंदा तू तो। घर नै रहूं, कितै ना जांदा, तेरे भी बहम हो लिया। अर रही बात काम की, तेरला काम बता, गाम के तो पाछै करूंगा, के काम अटक गया तेरा? काम तो खेत का है, वो कणक कोनी कटाणी के? कट जाएगी, कट जाएगी, सारे काम होंगे। हाँ। जब तक एक बात बता, आदमी कह राखी हो तो मन्नै मजदूरां खातर। मजदूरां खातर हाथ पल्ला लाओगे ना, जद कटेगी, किसे करपैन आले नै भेजेगा, किमे साधन लेके जाओगे, आपे घर आए के कोनी पड़ती वा। वो छोरे नै कह्या, तो बोल्या, "माँ, मेरे तै नी बणदा।" इब तू भी कह दे। अरे तो करपैन आला तै भी कह राखी है, और उससे तो आदमी की भी कह राखी है, कढ़वा देगा गेहूं थोड़े ही, पर नमी सै, और आण दे, तन्नै के जूण लाणे उनके। ना भी आधी बैल ओड़ै किर जाएंगी ना, फेर कढ़ाइए, तू तो नुकसान का नी चाल्या करे। गेहूं में लाग कोनी होगी, थोड़े सूखे काटेंगे तो। ठीक है। भगवान है। माणस देख ले, चाहे मांदा हो, आपकी बात ऊपर नहीं आण देगा। जा तै कढ़वा ल्या ना, फेर तो कह राखी है। मैं क्यों कढ़वा ल्याऊं? ता मेरे बाबू बेटा सीरी पाली रहे, मैं आण दूंगी। पायां तै ताती फूफर तो तेरे आ रही है। तो फूफर आण के रहा, सारे पड़ोसियां नै कणक कढ़ा ली। हैं? रामफल होर कै ली आए, राममेहर होर कै ली आए, ये सारे तो गेल रहा, पर दिल का तो आपां गेल रह रहे, मेरे तो जमा नी हो रही, जो आज कढ़वा ल्या। दूसरे महीने देखिए छात पे गेरी पावेंगे उखड़ के नहीं ये। ये भगवान है, क्यों गेरी पावेंगे? लाग हो जाएगी। ये कणक बच रही है कि ना बच रही, अपणा रोटियां जोगी, न्यू बता दे। अब तो राम भैया बस क्या बोल रही। ड्राम भरया था, टूक लिया, कलेश इतनी तार रही। हे भगवान है ना, वो पंचायती कोनी खुआंदे, थाने में गया था, वो कोनी खुआई तेरे तै? अरे जावांगे थाने में। एक चक्कर तो तेरा थाने का, दो चक्कर तेरे गाम के, हैं? अरे घेर का तो भूले रहा अपना तो। वो उरे पंचायत लेके आ रहे थे, ये बात उरे बातचीत हुई, वो उन्हें एक दरखास्त दे रखी और राजीनामा लिखवा के लाना पड़ेगा। थाना में फिर जाओगा, हैं? तो? थाना आला गेल तो तेरा ऐसा भाईचारा हो रहा है, तू नहीं जावा इतना, थाना आला ना भी जक कोनी पड़ा। ले, थाना वाले क्यूकर आ जाएंगे? हाँ। सरपंच तो पूछे बिना काम में बड़ जाएंगे। ले आऊं रोटी। लिया रोटी। बेरा ने, मुकदमे लड़ना तू तैयार रह, इतना भागना माथा मारना पड़ा, इतना ये लुगाई गैल। सुणे के? ना, मन्ने ना सुनती। इतनी छो में क्यां तै हो रही है? तो सुना है, बता, सुनेगी क्यां तै कोनी। फिर आराम तै भी तो कह सके थी। के कहो थे? मैं न्यू कहूँ था, उनकी कंपाइन आला ही रोटी बना दी। चाह खातर कही थी आपने, रोटी तो घर घर के की पोई है मन्ने। रोटी खाण तो दिल्ली जाएंगे वे। तो फिर बतानी चाहिए थी, मन्ने तो उतना चुन भी आ, इब और बना दूंगी। कद बना देगी, काम रोक के खड़े हैं वे। तो फिर फोन कर दे भाई। तो मन्ने सोची बना रखी होंगी। क्यों, मन्ने सपने हुए हैं, उल्टी बात करने लाग रही। तो लुगाई तन्ने न्यू बेरा। तो कंपाइन अपना अपना थोड़ी लागनी थी, और आगे भी लागनी थी, मन्ने के बेरा रोटी म्हारे घर तै जांगी। तो 22 किल्ले हैं, एक दिन में कट जाएंगे के? 22 किल्ले हैं, तो सारे आज जाएंगे, आज काटोगे? तो एक दिन लागे लुगे सारे इकट्ठे फारिग करेंगे अगले, बाद में पावा ना पावा। चाह तो बना रखी है, चाह गेला समोसे समासे लेके जांदा हो तो दुकान पर चले जा, और जे न्यू कहंदा हो रोटी बनानी है तो 1 घंटा दे मन्ने, 1 घंटे में बना दूंगी मैं। इतने अगले भूखे मरे जावे और समोसे में पेट भर जाएगा। सवेरे 6 बजे के लाग रहे हैं। तो मेरे पर क्यों गर्म हो रहा है? बतानी चाहिए थी। जाओ जब था, जब बता के जाओ रे। अरे तो मैं गरम कोनी हो रहा। अरे बता दी, ये भी न्यू कहे 1 घंटे में बनेंगी। हाँ, तो 1 घंटा तो लगेगा ही, कौन सा? मेरी बात सुन, जो घर का तराटा लगा रखा है ना, हाँ, उनमें तो रोटी तो बना रखी है मन्ने। तो बना रखी तो वे घाल के दे दे यार मन्ने। कै जने हैं? चार जने तो वे हैं, और दो जने के लटा उस आले हैं, तूड़ा आले। तो छह जने की सद तो कोनी। के बात है, इसी गिनती की रोटी बनाओगे? क्यों बाबू, आज बाबू की तो गरम गरम बना के ना दूं, माँ ने खा ली। बाबू ने खा ली, हमें तो माँ ने बेरा रोटी खाई है, कोन्या खाई। तो फिर क्या हो गया, बाबू न्यू कह दे है भाई, गेल की गेल दिया करो। और इस बात ने छोड़, रोटी पानी तो मैं बना के दे दूंगी। मैं न्यू कहूं थी, वा ताई भरपाई आई थी। वा क्यां तै आई थी? बाबू धोरै आओ जिस नाड़ा, म्हारी क्यों छाती फूकण लाग रहे हैं? के बेरा बाबू उसने मिला है ना मिला, वा न्यू बोली बेटी कोटे में तै दाने लेकर न गुजारा कर रहे थे, वो उनका वो कार्ड कोड कट गया होगा, वो कह को आगे बनवा बनवा तो उसका, बेचारी गरीब लुगाई सै। अरे तो मेरे हाथ में थोड़ी है, मोहर बाबू ने मारनी है, इंक्वायरी बाबू ने करवानी है। बाबू धोरै जाके कहूं मैं या बात, हैं? अरे एक बात बताऊं, सही है, कट गया तो। क्यों? वोट मांगने गए ने, बोले हम तो फुल लेके देंगे, थारे ना देवां। कोई बात कोनी, कह दी होगी, इब तो बन गए ना आपां। अरे तो जिनने वोट दिए उनके तो काम करवावांगे। मन्ने इसा लगे है, गरीब माणसां तै तन्ने भी, बाबू ने भी, असल में थारे सारे कुणबे ने दिक्कत सै। बात दिक्कत आली कोनी। दिक्कत सै, तड़के रात री बेबे, वो बेचारा एक गरीब भिखारी था, वो कबाड़ कबूड़ चुग कर अपना गुजारा करता होगा। वो दो रोटी मांगण ती आ गया, वो के सर पे चढ़ गई। तो सही करया फिर। के सही कमा के करया? क्यों कोना खांदा? अरे कमाने लाग रहा था बेचारा, तड़के का हांडे था चुगता, भूख लाग भी आवे। ये है ना न्यू हाथ ना पसारा उन्हें। कसूती लुगाई सै भाई। ये है ना, एक बात बताऊं तेरे, जब दिहाड़ी करे ना तो 500 रुपये मिले, अरे कबाड़ कुबूड़ चुगणी है, आध आध घणे तो चोर पाओ है। देख करके न घर मरे की, कौन किसा है, तेरे बरगी ने बका ले है। पांचों आंगली एक सी सै। ले, होगी पांचों एक सी, कर ले, कुकरे करना चाहो तो। किसा रोला कर रहे हो? कुछ ना, सही तेरा जीजा ही साहब, बावली बूच। अच्छा, मैं बावली बूच सूं और बेइज्जती कर ली इसका मेरी। अरे, एक ला गया, उषा नहीं आई तेरे गेला? पाछा होगी, वा न्यू बोली मेरे पीरियड रह गए। तो एक बात बता, तड़के भी पहला चला गया, गेला कै पे कह लियो, गेला लेके जाया करे। मैं तो कह दूं गेला चाल, सवेरे ठा भी दी थी, फिर वा न्यू बोली तू जा, मैं तो पाछा होऊंगी। तो ये कौन सी बात हो? धमका कौन उसका या मार मत, क्वेश्चन बता कौन उसका? क्या वो कुकर धमका देगा, उसतै तो छोटा ही सा है। छोटा क्यों हो गया? पढ़े तो कट्ठे हैं, गेल जाना। अब कह लो ना तेरी बाण ने। मैं तो कह दूं तो मेरे तो सर ना आवे। तो मेरे भी सर नहीं आई बात तड़के, म्हारा भी उतना होगा आगे बोलने का। ठीक सै। बड़ी भाभी है उसकी, क्या है? भाभी हूँ, बड़ी छोटी ना छोड़, जात ना बोल सकती। वा नणंद सै, रोब झाड़ सकै है, और ऊपर तै कंवारी। हाँ, वा तेरे पे झाड़ ले है, और तू मेरे पे झाड़ ले। तेरे पे चाले मेरी तो पार। जा रे, बैग बुग धर दे, मुंह हाथ धो ले, रोटी राटी घाल के दूंगी। हाँ, इन्हें रोटी घाल के दे दे, इसे का हाथ भेज दिए। हाँ, नू कर दूंगी, भी आ गया, ये पकड़ाया। ठीक सै, और मन्ने चाह घाल के दे दे, चाह ले जाऊं। हाँ, चाह ले आऊं, इतने कसने को बाहर दे रहा। ए, मांज भी दूं मैं? दे दे। ले, मैं ना, दे दे, मत दे। ना, ले, ना, रुस्या ना कर तू। दे रहा तो फिर जाके। देखो, कर्मों कर लिया। चा लेणी, कोन लेणी, वा सीळी भी हो जाएगी तेरी। तो दोबारा ताती कोन कर सके? यो काम रह गया बस मन्ने। हाँ, और ना तू नरेगा में जाएगी इब। हाँ, ले, ये चुग ले। देख, पहली तो लोग ना बोतल भी फेंक दिया करदे, अर इब तो प्लास्टिक की पन्नी पन्नी पड़ी रह न्यारी। अरे, पूरा। हाँ जी। कित रह्या करो? मैं फुटपाथ नीचे रह्या करां। अरे ये काल परसों अड्डा आली दुकानां में चोरी हुई, उनमें थारा तो ना कोई? ना, ना, किसी बात करण लाग रहे हो जी? हमारा करके खावां हां, ये काम हम कदे कोन करां, हमने भी बेरा के गलत हो और के सही हो है। बेरा कोनी, कदे दिन में पूरा जासूसी लेंदे हो और रात में ये दुकान पाट रही अड्डा पे। ना, ना। देख लिए? ना, वो तो कैमरे भी तो लगा रखे हैं ना, कैमरे में भी बेरा लाग जाएगा। कैमरे में भी आ रहा है एक पतला सा छोरा, जिद्दा तो बूझूं तन्ने, कह कित था तू कै दिन तै? ना जी, हम कोन करां इसे काम। अरे मैं तो रोज आंदा रहूं आड़े गाम में, कदे मांगण आ जाया करूं और कदे चुगण आ जाया करूं। अगर मन्ने यो काम करना होंदा तो मैं उल्टा क्यों आंदा? देख लिए, ठीक सै? हाँ, ठीक सै। और वो कदे भी कोई वो होगी ना, तो तू ही घसीट्या जागा। ना, ना, इसा काम मैं करूंगा ही कोनी। देखूंगा आज फेर जाके कैमरा, मन्ने तो कम तेरे में ही शक लाग गया है। ना, ना, देख ले, गरीब के हो गए, लोगां तो हम ही दिखण लाग रहे हैं। बता, चोरी इनके गाम में हुई है, नाम म्हारा आण लाग जाए। न्यू कह्या करें, गरीबां तो लोग न्यूए तक दिया करें। अरे सुरेश। हाँ बाबू। हिसाब सबका हो लिया होगा? हिसाब तो बाबू सबका हो लिया, औरां का तो बस एक जणा रह गया। कुण रह गया? वो जागे रह गया, उसका नू कोन बेरा, कितने ले गया, कितने ना ले गया। रोज सांझ ने एक बोतल ही चाह्या करदी उसने। बोतल की बात खुली थी के थारी उस गेल्या? अरे बोतल की तो खुली थी, फिर तू न्यू बता, वो तो न्यू कहा था बोतल के मैं रपिये दूंगा। अगला ईब तो मेरे तै न्यू कह है, अक तेरा बाबू न्यू कही थी, अक लाग्या रह, कोई ना, एक बोतल ही दे दूंगा। गरीब आदमी सै, उसका हिसाब कर दिए। तन्ने न्यू तो लिख राखी होगी, कै दिन आया हो? सारी चीज लिख राखी है, देसी ना पी अगले ने, न्यू बोल्या अंग्रेजी की पीऊंगा मैं तो। ओ तेरी का, ले बोल, वो बालकां खातर के ले जाएगा? मन्ने के बेरा बाबू। ओ भाई, रहण दिए, ठीक सै, कोई बात नहीं। ना तो दारू दारू में हिसाब हो जाएगा उसका। तो बाबू, मैं उसने देऊं भी कोनी रपिये हिसाब करके ने, उसकी बहू ने दे के आऊंगा। वो तेरे काकी पाओगी, उसने दिए ये। हाँ। वो किधर खंडा देगा। वो मेरी काकी लागे है। और के? मैं कई भटक रहा यार, जब भाभी कह दिया रू ने। अरे मुँह रे काकी लागे सै। तो मन्ने के बेरा था, वो तन्ने काका काका करे जा है। मन्ने तो वो उन पैसा की जरूरत हो जिद करण लाग जा सै। बस कर ना, मन्ने भी बताण दे किमे। तू के बताओगी? सारा दिन राम कहानी गाया जा अपनी। मैं क्या राम कहानी गाऊं? अपनी किताबड़ी ठा ले ने। के बात होगी, मन्ने बता बेटी। बाबू। इसकी सुण बाबू और रहण दे। अरे, रुक जा, छोरी बोलण देगा। समझा ले बाबू, जब मैं बोलूं ना, यू बोले नहीं गा बीच में। चुप बैठ जा रे। हाँ, बता बेटी, क्या कहती? मैं न्यू कहती बाबू, बाहर छोरियां का टूर जा, 20,000 रुपये दे देना। 20,000 रुपये? के करे, कितने रुपये में? कै रुपये लागेंगे टूर के? 10,000 तो लागेंगे। फिर ऊपरले 10,000 का के करेगी? अरे, इतनी दूर जागी छोरी, 5-10 हजार रुपये धोरै नहीं होणे चाहिए? न्यू भी सै, अरे सरपंच की छोरी सै, अर ना धोरै नहीं पावै, उड़ै छोरियां नै मांगदी हांडेगी। बाबू, फालतू रुपये ना देवे, नहीं किसे दिन सरपंची कोन छोड़ेगी या। मेरे पे मांगे सै, बाबू पे मांगे सै, अरे मैं तो मांगूंगी। एक तो मुंह संभाल के बोल ले, अरे मेरी बेटी सै, लाड प्यार तै पाल राखी सै। बाबू, लाड प्यार है ना हिसाब सर का अच्छा लाग्या करे। अरे इब नू बता, गाम में सिर्फ एक तेरी छोरी जींस पहर के जा, वो तो तम पंचायत करदे हांडो, अक बोल्या भाई, अपना पुराना पहरावा उल्टा लेके आवांगे। और अपने घर में तू ये चीज कोन्या करदा, काल ने लोग दुनिया के कहेंगी? कहण दे, हमने लोग ने ठेका ले रखा सै, मैं तो न्यूए पहरूंगी। बाबू ने ठेका ले। अरे तो के न्यू बता, इसमें कोई गात दिखे सै, जींस पहरे सै। बाबू, अपना पहरावा के है? सूट सलवार होंगे, सूट सलवार पहर दिया, अच्छी लागे छोरी। तेरी बनवारी है ना, उसने पहरा ले, मन्ने कोन पहरने ये। तो वा तो पहरे है, तेरे की ढाल जबान भी कोन लड़ा ली। आजकल के बालक कोनी पहरदे यार, इसने ब्याह देंगे ना, जद या उड़ै जाके अब सूट सलवार पहरेगी। के बेरा बाबू, सूट सलवार पहरेगी, के पहरेगी? हमने तो उस चीज का ही भरोसा कोन जी डालते हैं। जाके भी यही पहरूंगी। बाबू, मैं तन्ने सही कहूँ, छोरी ने समझा ले, सारी हाण तो फोन पर लागी रहे और ओली सोली बोले जा है। मेरे इतना महंगा मैं फोन ले रही हूँ, धरण खातर। पढ़ाई का भी ध्यान दे लिया कर। अरे पढ़े है जिद्दा तो कॉलेज में जा है ना, के करण जाए भाई कॉलेज में? तो बाबू, इस तै न्यू पूछिए, पछली गेड़ नंबर क्या आए हैं? क्या है उसा? 43% है। अरे गालड़ी बताया, इसका ताप चढ़ रहा था, हाँ। इसके पेपर में। ताप चढ़ रहा था। के बेरा बाबू? वो 4 दिन ताप चढ़ोड़ा सेध गया ना पूरी साल। ए, तेरी माँ कन ले जिए, न्यू कह दे, मेरा बाबू ने कही सै 20,000 रुपये दे दे। बाबू, मैं तन्ने न्यू कहूँ, मतना बेफालतू पैसे देवे इसने। बाबू, ज्यादा ना टका ले ना, इसकी मेरी कसूती लड़ाई होगी। रहण दे तू, चुपचाप बैठ जा, मैं दे दूंगा तने। ओ भाई, इस छोरी गैल माथा ना मारे, तू उसका जागे का हिसाब कराइए, ठीक सै? जागे का भी हिसाब कराऊंगा मैं, और मैं कहूँ था। और तेरे काके ने दिए वो रुपये, ना हो गया पी जाएगा। रुपये ना देओ बाबू, सारे अपनी बन्नो धोरे टेक गए हो। मन्ने जरूरत हो ने तो मांग के ले लिया करूं, तेरे की ढाळ नू बहाने ना भरया करता। और 10-10 हजार रुपये के बात है, इसा की कौन सी जगह जाओगे तुम टूर पे? मैं तो 30,000 ले जाऊंगी, तो उठा के दिखाइए मेरा बाबू। अरे इसका बाबू देणिया सै, इसका बाबू कमाण लाग रहा भाई, क्यों ऑर्डर मारण लाग रहा? तड़का मैं मर जाऊंगा तो इसका मतलब छोरी ने ठोड़े कोनी। हिसाब सर का मांगे ना तो मैं नाटूं कोनी, मैं खुद भी दे दूं उसने। ओ भाई। 2-3 लाख रुपये ना मांगे, 20,000 रुपये मांगे सै, इसमें फांसी आ गई के? वे भी मांग लेगी तू, उनका भी के भरोसा है? मेरा जीवंदा जी है ना, लाख मांगेगी ना तो लाख भी दे दूंगा। ठीक है? बाबू, फालतू पीसा दिए तो बालक बिगड़्या करे। ठीक सै बाबू, मन्ने कोन जरूरत है, इसने दे दे। हाँ, ठीक सै। क्यों ना जरूरत बेटी, मैं तेरा बाबू देगा। अरे बाबू, आपके नाक गिरी वे, जरूरत कोनी मन्ने। अरे ये के टूर है? क्या है तू? तू मेरा जाम रहा, मैं तेरा जाम रहा सूं। मैं तो रुक तू मेरा बाप बनना हो रहा है। सारी हाण नुए देख देख के जला है मन्ने, नुए तेरी बहू सै अर नुए तू सै। ए बेटी, रहने दे, तू इनकी बात कान तै ला कर मारया कर। सारे इनकी बात दिमाग में मत लिया कर तू। जा, मन्ने कह दी ना, कद चाहिए तने? परसों जावांगे बाबू। परसों जाओगी ना, तने मैं दे दूंगा 20,000 रुपये, ले जिए जा। तू मन्ने बता दे किट्टे करा के, मैं आपे नहीं ले लूंगी। हाँ, इसका हाथ में दे दो सारे कुंजी ताले। फिर बोल यार तू। ताली तेरी माँ कन धरी सै, और तेरी माँ कन ताली मांगेगी जी, फिर रोला माचेगा। ठीक सै बाबू, तू ये दे दिए फिर तो। तू भी कोनी मानती। जा, कोनी जानदी। बाबू समझा ले ने। पर तू भाई, तू क्यों टीच करे इस छोरी का? बाबू टीच कोना करता। एक बात बता, जायज सी बात बताइए। देख, तू भी गाम राम में रह, मैं भी रहूं हूँ। बालक ने ना हिसाब सर का ओढ़ण पहरण का, हिसाब सर का खाण पीण का देंगे ना, पर तू के पहर रहा सही है? तू तेरे लिए ना देखता, इस छोरी पे आंगली ठाण लग रहा। इतनी पाबंदी छोरा पे और इतनी छोरियां पर होनी चाहिए। बाबू, वो तेरे लिए बोडिया ने लिया दी, जब पहर ली मन्ने तो, नहीं तो मैं तो अपने सिंपल कै लोअर टी शर्ट पहरे हांडे जाया करता, और कै अपना फॉर्मल पैंट शर्ट। जिन्हें पहरण का शौक ना हो ना इसे, तो वो पहरे ही कोनी। बोडिया के कोई लिया दियो। अरे बाबू, कोना पहरूंगा आगे तै, बस टाल कर दूंगा। टाल कर दूंगा। इस छोरी का रोना पड़ा रहेगा। इस छोरी ने के मैं कहने की जरूरत ना सै। आई समझ में? अगला घर जाके देश में ना धंधा ही फूकना सै। एक बात बता, अपना बहू आ रही सै, कितनी देर आराम करे बेचारी? आराम तो कोन्या करती, पर मैं नू सोचू हूँ, बढ़िया ढाळ पढ़ जा, लिख जा, नौकरी लाग जा, क्या न के आड़े खाने की कोई ठाली कोन बैठाओ भाई। नौकरी लाग जाएगी ना, तो भी अपना घर का काम तो खुद ने करना पड़ेगा। बाबू, मानू हूँ तेरी सारी बात मैं, पर छोरी ती इतना सिर पे बिठाना अच्छी बात कोन्या होंदी। मैं तन्ने नू कहण लाग रहा, मैं, तू मन्ने भी 1 रुपया मन्ने देवे, अरे 1 रुपया तो याद आई रुपया ना रहण दे, मैं जीऊं सूं, इतना तन्ने भी चिंता करने की कोई जरूरत रुपया की, अरे इसने भी, अरे ले जाकर ट्रैक्टर और ट्यूबवेल चला दे, और बाड़ी खातर सारे किल्ले भर दे। भर दूंगा बाबू, उन जागे ने लेके जाऊंगा और किसने लेके जाऊं? रहण दिए। ठीक सै तो दो भैये पानी लाण का कोनी वो। भैये पकड़ लूं के? हाँ, परमानेंट पकड़ ले, इतने किल्ले बोवांगे ना, महीने की तनख्वाह दे जावांगे, लागे रहेंगे। और मैं देख, इसकी बात चक्कर में भूल गया, वो मेरे लिए सुसराड़िया ने लाख एक रुपए की जरूरत थी, वो मेरे लिए साली का ब्याह की तैयारी कर रहे हैं, तो ये ब्याह की तैयारी कर रहे हैं? हाँ। अरे फिर के बात होगी, रिश्तेदार आएंगे ना, साथ आएंगे, तो इस पैसा का के बनेगा भाई? वे बेचारे मांगे तो कोन्या थे, पर मेरा हक तो अंकुश ने कई मुंह तै लिकड़ गई, आपस में बाहण भाई बतलाण लाग रहे होंगे। मैं कर लूंगा चौधरी तै बात, इसमें शर्माण की के बात है? रिश्तेदार रिश्तेदार का काम नहीं आवे तो रिश्तेदारी किस बात की हो है? सही कहे बाबू, बाकी रिश्ता सुथरा मिल गया उनने। बढ़िया। अगले ने बोले, बोला, "भाई, हमने तो 1 रुपया भी कोन चाहिए।" हाँ, फिर वो बोले, तो "भाई, देख, थोड़ा बहुत खुद का दौर बता था, तेरा सुथरा, वही थी चौधरी तै बात है। पर उसने न्यू ना बताई ना, अगर रुपये धेले की भी आंट लाग रही है। बाबू, या बात तो थमने बेरा है, ब्योंत के बेशक तो माड़े हो, पर जमीर के पक्के हैं ना। भाई, न्यू भी सही कहे, न्यू रिश्तेदार कन रुपया मांग्या भी ना जा, आदमी शर्मांदा घुट जा है। ठीक। कोई ना। कर दियो थम बात उनते। कर दूंगा मैं तो। मैं ट्रैक्टर लेके चला जिया, आज तो शुरू कर दिए। ठीक सै बाबू, तने 3 दिन के भीतर भीतर सारी बाड़ी और तेरी माँ कन जांदा रुपये ले जा, जागे के रुपये दे दिए और ट्रैक्टर में डीजल गलवा लीजिए और एक ड्राम भरवा लीजिए साथ में। मैं थारा एटीएम ले रहा हूँ, एटीएम तै करवा दूंगा और जागे ने उड़े कढवा के दे दूंगा। ईब तो देऊंगा ना बाबू, सांझ का टाइम वो पी के पड़या पाओगा। अरे तेरी काकी ने दिया ये काकी तो रखे ना, वो बेचारी खुद ही बंजारी हुई किसे का है। मजदूर आदमी, रोज रोज रुपये कोनी होया करे। मैं एक काम करूंगा कि मैं तो राशन पानी दुआ दूंगा और मेरी काकी तू रहण दे राशन पानी दुआण ने, वो गए लड़े हैं, रोले माचदे हांडेंगे फिर। ठीक सै बाबू। ठीक है, एक के दो मत ना लगाने की सोचा कर। ठीक सै। माँ, लत्ते हो तो तेरे भी दे दे, धो दूंगी। हाँ। लत्ते कौन थी? लत्ते धोगी? हाँ, मशीन कोन लांदी माँ, बड़ा खेसड़ा हो गया मैं तो। चल ठीक है, तेरा जी करे न्यू धो ले, मशीन में भी तो नहीं धोने, हाथ के लगता। चार पांच ड्रेस उषा दे के जा रही है कॉलेज में गई जद। ए बे, उसके तो न्यारे धोइए, वा तो लीले पीले भांत पतीले पा रहा है छोटे छोटे से। न्यारे धोऊंगी माँ। और? बेरा नहीं तने, वो महीना पहले वो रंग चढ़ गया था, के भुंडा बवाल मचाया था। बेबे, मैं तो कहीं जाऊं ना, पर तेरे बाबू ने सिर पे बिठा रखी है। ये छोटे छोटे कपड़े मन्ने तो पसंद कोई नहीं, फिर करूं के? मानती कोनी मेरा बा। मैं तो न्यू ए कोनी कहूँ थी डर के ना, मैं कदे मैं माँ के कहूँ और माँ न्यू कह दे, म्हारी छोरी चाहे किम्मे पहरू, तन्ने के दिक्कत सै? हाँ, माँ तो को कौन है? तेरा बाबू ए कहे जा, न्यू किमे नी, आड़े पहर ले, ओढ़ ले, अगले घर जाओगी, के बेरा पहरण देंगे नी, आड़े छोरी आपके शौक पूरे कर लेगी, इसी बात तेरा बाबू। कॉलेज में मैंने और भी छोरी जांदी देखी है माँ, सूट सलवार पहर के भी जावैं हैं। और कॉलेज आले न्यू कोनी कहंदे, अक ये क्यों पहर के आई है सूट सलवार, आड़ लागदी कोनी, इस तरह की बात कोनी करदे। सारा बेरा बेटी मन्ने, फिर या मुंह ला ली तेरे बाबू ने। अच्छा, कोई ना माँ, शौक है तो पहर ले है। पहर लेगी। पढ़े लिखे है, बोलण का तो थोड़ा सलीका होना चाहिए। बेटी, मेरा तो सिर दुखण लाग जे है, मैं इतनी समझाऊं, इतनी सिखाऊं, फिर एक भी कोन लागदी। मुँह आई बोल है। मन्ने तो या बोली ए समझा न्यू कही, माँ, तन्ने के बेरा, तू अनपढ़ है, तन्ने न्यू ए नी बेरा, क्यूकर कह्या करे हैं, के करया करे हैं माँ ने। इब एक बात बता माँ, कल ने ब्याही जागी, उड़े न्यू तो है कोनी अक इसकी पढ़ाई ए काम आओगी। बोल चाल तो सब तै पहले में दिख जा माणस का। मन्ने बेरा बेटी, मैं वो ही सिखाया करूँ, मेरी मानती हैं? और फिर ऊपर तै न्यू पूछेंगे, के काम आवे छोरी ने, के ना आंदा। चाहे आज के टाइम में लुगाई कितनी ए पढ़ रही हो, घर का काम करे बिना पूरे कोन पाटदे। छोरी ने तो न्यू कह देंगे, बोलना बोलना आवे नी। और या बुराई दुआओगी, या गाल दुआओगी। और फिर यो तेरा बाबू कहंदा दिखेगा, न्यू कहा करा, माँ की तो बेटी हो है, बाबू का बेटा, तन्ने समझाई कोनी रांड। ये न्यू कहेगा यो। कोई बात ना माँ, बाबू का जा न्यू है अक इबे के खेलण खाण के दिन है, खेल लेगी, खा लेगी या, बाकी समझदार तो हो ही रही है माँ, जद कॉलेज में जाण लग गई। सारा बेरा है इसने, हैं? या आप जान के करे जब कहा करा, लाड अर प्यार ढंग सर का होए करे है, हैं? फालतू तो सेध्या ही करे है। माँ, हैं? एक बात और कहनी थी मन्ने तेरे तै। कह दे, के बात थी? तड़के मेरी माँ तै बात हुई थी, तो वो कहूँ नी थी मेरी बेबे खातर छोरा देख राख्या है। हाँ। तो वो ब्याह ब्यू करने की सोच रहे हैं इब। न्यू कहवैं थे अगले महीने की 15 तारीख बताई होगी। अच्छा। पंडित पुंडित ने। हाँ। तो न्यू कहवैं थे बेबे ब्याह में जो थोड़ा पीसा का सहारा ला दें तेरे सासरिये, तो पूछ लिए। बोली, ब्याज पर लेवांगे, न्यू कोन लेवां, ब्याज भी उल्टा दे देंगे। हाँ, देखिए रीना, तन्ने तो जमा ए दूसरे ला लिए, रिश्तेदार भी समझो वो, और फिर ब्याज भी लेवांगे, या कौन सी बात करे रीना तू? ना माँ, मेरी माँ ने डरदी डरदी ने कही थी, मेरा बाबू तो नाट गया था, छोरी के सासरे तै पीसे ठाणे गलत बात सै। डरण की कोई बात कोनी होंदी, रिश्तेदार रिश्तेदारी का काम आए करे है, और जिस पे हो नी उसे पे मांगे जाए करे है। म्हारा ब्योंत सै, थारा ब्योंत कोनी बेटी, के बात होगी, दे देगा लाख 2 लाख, न्यू है ब्याज तो ले कोनी, रिश्तेदार के सागी सागी बुढ़ा दे, तो रिश्तेदारी सही रह जा। चाहे तू न्यू कह दिए बाबू ने, मेरे ले बाबू तै बात कर ले, क्यों मेरा बाबू की तो वो पुरानी विचारधारा है, न्यू कह छोरी के सासरे तै लिया ना करें, छोरी ने तो दिया करें, वो इस तरह की बात करे है। न्यू कहा करे, छोरी का खाया कोनी करे है, लेके उल्टा दे दे, उसमें कोई दिक्कत कोनी होंदी। हाँ, तो वो न्यू सोचता होगा ना, इब रुपये मांगांगे तो अगले फिर चौधरी के सोचेगा। ले, उसकी भी सोच सही है। हाँ। बाकी दुख ना पाई और ना तेरा बाबू नाटदा। क्यों मेरा बाबू का न्यू भी तो है, मैं ब्याही थी आड़े, तमने तो एक भी रुपया ना लिया, 1 रुपये का रिश्ता लिया था। हाँ। दहेज में तो किमे लिया ही कोनी। ना। ये मेरा बाबू किस मुंह तै न्यू कह देवे, भाई चौधरी तै फोन कर। बात कोनी, कोई बात कोनी। तो हैं भाई रे, तेरला टेम और था बेटी। जाते तो कहूँ, साला और से। थोड़ा बहुत तो करना पड़ेगा। जब उस दिन ना दिया किमे, तो न्यू तो है कोनी, सारे घर परिवार थारे जिसे हैं, के बेरा किसी सासू मिलेगी। ठीक है, मिलेंगे, धो ले लत्ते ले। करिए मेरे बाबू तै बात माँ। कर लूंगी। सारा दिन इन बाबरियां ने बाहर जाइए। अरे एक बात कहूँ, तू सुरेश का साला गेले क्यां कोनी आंदी जांदी कॉलेज में? माँ, वो काम मेरा है, मन्ने किसके गेल आणा है, किसके गेल जाणा है। अच्छा, हमारी कोई जिम्मेवारी कोनी? क्यों? वो तो अपने घर का है ही बे, उसके गेल जांदी आंदी सही रहे। मन्ने ना जाणा उसके गेला, नरे मलंगां ने लेके जा है वो गेली। हे, मलंगां ने लेके जा है? इसा कोनी वो, सीधा जावे, सीधा आवे। तमने के बेरा इसा कोनी, मन्ने बेरा सै ने, मन्ने जुकर जाणा है ना, मैं न्यू जाऊंगी, और मैं मेरे बाबू ने बता के जाया करूं। अच्छा, बस बाबू ए ने तो तू सिर पर चढ़ा राखी, उसे तो मुंह ला राखी, वो तो किमे कोन कहंदा तने। के कहण लाग रही है माँ, मुंह लगा राखी। वो छोरी कोन के मैं? छोरी तो तेरी भी सूं, लेकिन तू दुश्मनाई बरतै है, बेरा नी किस बात की। हाँ, वो तो तेरी हाँ में हाँ रखे जाए ना, मेरी बेटी, मेरी बेटी, मैं न्यू कहूँ, उस मुंडासा आले की आंख मिच री है, बेटी ने इतना मुंह नी लाया करदे, समझाया भी करे है। आंख तो तेरी मिच री सै, जो पराए धन ने लगा री छाती के। पराए धन ने? आए, रीना ने तो है के तो? ना। तू उसकी कई आके बस रही है घर में, उन्हें लगा रही छाती के। ए, पराया धन कोनी, इस घर की वा बहू सै, ब्याह के ल्याए थे, अपना घर की। मन्ने ठा के ल्याए थे के? मैं तेरे मुंह पर मारूंगी, अगर इसा काम तू बोले। बाट में मार। हैं? ले। न्यू ना बोले, जो मैं तेरी माँ कोनी, मौसी हूँ। ठीक सै माता जी। माता जी। ले, 20,000 रुपये दे दे। 20,000? तू के करेगी 20,000 का? क्यां तै माँ? पूछूं? वा मांगे थी, वा के करेगी पीसां का? वा तो उसकी बेबे का ब्याह है, तू किसके ब्याह करेगी? अच्छा, तन्ने उनकी रिश्तेदारी तो दिखगी। मैं कित जाऊंगी? तो फिर तू 500-400 ले जा, 20,000 लेगी। 500-400 में भिखारियां ने दे के आणे हैं? तो तन्ने किसे ने दे के आणे हैं, तेरा ये सामान लेणा होगा, लटर पटर सी लावै तू बिना फालतू का। तेरे तै बताणा जरूरी ना समझदी माँ मैं। म्हारे बाबू तै बता दी ना, अर म्हारे बाबू ने कही थी, ले लिए, तेरी माँ दे देगी पीसे। माँ तो को देवे ना भाई, माँ तो 500 रुपये भी को देवे। चाबी दे दे, मैं काढ लूंगी, तेरी जरूरत भी कोनी मन्ने। मेरे पास ले लियो चाबी, पर ये है, मैं कोनी दूं चाबी, तन्ने क्यों दूंगी? मेरे पास मेरी बहू लेवेगी, तो जाइए तेरे घरां। बात तो रांद में काटण वाली हो रही है। बात तो याड़े मरे सै ना, सारी तो तू बहू की माने है। बहू मेरी है, एक नंबर की है, तेरे पर की चामड़े वाली कोनी। फिर क्यों जामी थी मैं, जब मैं एक नंबर की कोनी तो? मन्ने चामड़े वाली कोनी जामी थी, चामड़ा दी तेरे बाबू ने, सुन गया? मेरी तो तू मानती ही कोनी। चमड़ू भी कोनी। और मैं क्यां में सिमर गी, पहले तो बता दे। सरपंच की बेटी सूं, म्हारा फलाणा सै, म्हारा धिकड़ा सै। ए माँ, और मैं बरतूंगी। वो तो म्हारा भी सै, फिर मैं तो कोनी री पड़ती। रीना भी है सरपंच का छोरे की बहू, वा तो कोनी री पड़ती। हमरे फिर जोगी सोए कोनी। हाँ, तेरे में यो सारा नखरा गरूर है। मैं न्यू कहूं ढंग तै रह ले छोरी, अरे एक पीसा कोनी दूं, ले लिए तेरे बाबू का। माँ, तू चाबी दे दे। ना, मैं तो सारे पीसे ले जाऊंगी काढ के, फिर रोओगे। उषा, कित रहेगी? तू कड़े तैयार हो रहा? कॉलेज में जाना था। फिर मन्ने किसा बोल मारा है? कट्ठे चालां ए। तू पागल हो रहा है के? तेरे गैल जाऊंगी के मैं? क्यां तै? एक कॉलेज में तो जावां, कट्ठे चालां ए, और के फिर अलग-अलग चालां ए। फिर? मौसा ने और मौसी ने कहा। आज ते भी एक कॉलेज में जाया करदे ने। कट्ठे कोनी गए ना कदे। मौसा ने और मौसी ने कही है, कह ले। वो तो कह ले, न्यू कहंगे, कुआं पड़ जा, पड़ जाएगा। कट्ठे जाने की कही है मेरे ती तो, मैं तो ज्यादा बोल मार लिया था मन्ने तो। मेरी बात सुन ले, मैं जाऊं हूँ और मेरे तो 1 घंटा का पाछे आणा है। कदे गेल की गेल हो लोड़े, कुतरिया की तरियां। गेल चालण कही थी मेरे ती तो, मैं तो गेल चाल लूंगा और तन्ने भी गेल चालणा। मैं तो जाके कुआं में पड़ूंगी, गेली पड़ेगा के जाके ने? कहोगे तो मौसा मौसी पड़ जूंगा मैं। जा, तू पड़ ले पहले, मैं तो चल आड़े रह लूंगी। चल कॉलेज में चालें। मैं तेरे तै आराम तै समझाऊं ने। बात सुन लो उषा, घणी अकड़न की जरूरत नहीं है। जीजा ने कह रखी है, कॉलेज में कट्ठे जाणा है, कट्ठे आणा है। आंगली किस तै दिखावे है? यो थप्पड़ मैं भी मारण जाणू हूँ। दब हूँ। इतनी औकात ना है तेरी। शर्म करूँ जीजा की और बेबे की। इनकी शर्म करे है, मेरे तै आगे ना बोल सकदा। अपनी औकात में रह ले, ठीक सै? और मैं जाऊं सूं लिकड़ कने, आ ना जाइए पाछे ने। गेल आऊं मैं। के रोला कर रहे हो? के हो गया? न्यू कह बेबे 1 घंटा पाछा आणा है, मैं न्यू कहूँ गेल कॉलेज में कट्ठे चालां ए। इस तै किसने कही मेरे गेल जाण की? माँ ने भी कही है, तेरे भाई ने भी कही है, के बात? मन्ने ना जाणा इसके गेला। क्यां तै कोनी जाणा? नरे लफंगियां गेल जा है यो, मैं उनके गेल जाऊंगी। इसकी तो छोड़, तू किसकी गेला जावे है? तू अपनी बता। के बात है, मेरे यार दोस्त कोनी, मैं कॉलेज में कोनी जांदी। कौन से यार दोस्त? कौन से यार दोस्त होया करे कॉलेज? मन्ने इससे कही थी, कॉलेज में जाकर क्लास में न्यू पता करिए कितनी क्लास अटेंड करे है। इसने आकर न्यू बताई है, 3-4 दिन में एक बार क्लास में बड़े है तू। के बात है यार दोस्तां में टाइम अच्छा, तन्ने तेरे भाई पर भरोसा हो गया, तेरी ननद पर कोनी तन्ने? मेरी तो छोड़, इब तो मन्ने घर क्यां घणा बताई है। तेरा भाई जाकर जब अटेंडेंस तो चेक बता दे ना जाके ने। अटेंडेंस चेक करेगा ना वो, मैं ना कह करी मास्टर ने, तेरे लेक्चरर ने, अक इसकी एब्सेंट लगा दियो। ना तो समझ जाएगी भी। ना तो मन्ने तेरे तै बताण की जरूरत है, ना मेरे भाई तै बताण की। कुछ कहना चाहती इसकी गेला, इसकी गेला जाओगी तो बेरा लग जाएगा, किसके धोरै उठे बैठे है। जब बेरा लगा लिए। नहीं जाण में, कट्ठे जाण में के दिक्कत है? कोनी जाऊं, कितने पा मार लियो। छोड़ दे, कोई बात ना भाई, तू जा अपना पढ़, मैं आप कह दूंगी तो भाई। ठीक। तेरा कोनी? जी, आगे तो आपने टक्कर मारी है, मन्ने के करया है? मैं तो मेरी अच्छा, टक्कर भी मन्ने मार दी। क्या हो गया उषा? इब लग घर न जिद्दत, इब इस गलत जिद्दत। चुप रह। तू तो चुप रह। तेरी ये तो करतूत सै सारी। ओड़ा सर में दर्द कर दिया, इब ना का आड़ा कर दिया। तो मेरी के गलती? तन्ने ये कोई पाई थी के? तो मैं तो मेरा कबाड़ चुगण जाऊं था, आगे तो आप आ गए, आपने भी तो देखना चाहिए। मेरा कबाड़ खिंडा के जा रहा है जो चुगेगा। मैं थोड़ा मसाणे में तो ठा के ले आया करूं परण तै। तेरे तै न्यू कह रखी ना, इस गली में ना दिख्या कर, इस गली में तो तू फटक्या भी ना कर। मन्ने के बुरा कर दिया जी, जो मैं इस गली में ना आऊं? अर मैं तो मेरा कबाड़ चुगणे जाऊं था। उषा, यो तो गरीब बालक है, आपका गुजारा कर रहा है, टक्कर तन्ने मारी है ना कि इसने, गलती तेरी आड़ै। हाँ, हाँ, तन्ने तो मेर आवेगी, थारी कैटेगरी का जो ठहर गया यो। म्हारी कैटेगरी का? और के, थम म्हारै मांग के खाओ हो, यू गली में मांग के खावे है। अर कर छोड़ ने, तन्ने बेरा मैं किसकी छोरी सूं? मेरा बाबू इस गांव का सरपंच है। मेरा बाबू नू कह देगा ना, इस गाल में को माणस यू आवेगा तो आवेगा, और नू कह देगा ना कोनी आवेगा, तो इस गाल में को माणस आवे नहीं गा। और आगे तो इस गाल में दिख ना जाइए। पहले लगा ना, मेंटल सौदा। या तो ना समझ है कि मैं बात करूं। भाई, जा तू जा। देख, मेरी के गलती थी भगवान? हे भगवान, कै तो किसे ने जन्म ना दिए, अगर जन्म भी देओ है ना, तो इस गरीबी में ना दिए, और गरीबी में जन्म भी दे दिया ना, तो उसका बालक का सर तै उसका माँ बाप का साया ना हटाइए। ले, देख या मंडरी खड़ा है, कोई कोनी रहना है, कित गए ना तो बुढ़िया ना तू। क्या तो कोनी बुढ़िया। 20 रुक्के मार लिए ना, कुणसा वो बोल्या। रीना तो भीतरे थी, प्रेस करे थी छिंदरिया के। उस छोरी ने तो क्यां का हाथ लुआना नी। माँ ये दो एक बासण, रीना एकली करे सारा दिन। छोरी ने छोड़ दो कोलूम। एक हल बनवा लियो और खेत में हल बाहण लाग जाओ। माणस हद तै पार हो रही है, तन्ने घणी मुंह ला ली, घणी सिर पर बिठा ली, या गेड़ेगा ना जद घणा दुखावेगा तन्ने। एक बात बता, मेरी बेटी को गैर राह चाले है, हैं? गैर चालण आला बेहुदा होया करे के, खोटा होया करे के? सच बोल ले। अर न्यू बता, हाँ। इसा कौन बाप सै अर कौन बेटी है जो बाप की लाडली ना हुई? हैं? बेटी तो सबने की लाडली हो सै। लाडली सबकी हो है, फिर जायज जायज हो है। घणा मुंह लाएड़ा टाबर, माँ बाप फिर दुख पाया करे है। के मुंह ला दिया? हैं? मेरी बात सुन ले, एक तने छेड़े छेड़े तो दिए, बताऊं तने, यो अंकित आ रहा है, यो बिगाना कोनी। अंकित नहीं, अंकुश। वो अंकुश और अंकित में नाम बूढ़े डैड ना, वो छोरा ना रह लिया, 6 महीने हो लिए, उसका नाम कोनी लिया जाता तेरा। एक कैसी बात है, लाले समझे टापड़ा आ रहा है। हाँ। मैं न्यू कहूं बेबे, इसका गेला कॉलेज में जाया करे, आया करे, उसका गेला कोन जांदी वा? क्यों? वो खावे उसने? एक बात बता, वा छोरे गैल जांदी सुथरी लागेगी? अर गाम में तो कह उसकी भाई ले जाण लारी, वा एकली तो जांदी नहीं, आके एकली जा हर ले भाई। अच्छा। वो समझे टगल चली जा। घर में फिर माणस क्या तरह हो, वा एकली रह लेगी? हैं? म्हारा बकवास है। आपका गेल जाण का कोई डर कोनी होंदा। सबने बेरा है भाई, यो सुरेश का साला है। न्यू माणस ने को खा ना सकदा, समझ गई? हाँ। अर वो सरपंच की बेटी सै, वो भी किसी की हिम्मत ना उसका नहीं ठाई देखने का। हाँ, यो सरपंच जी और वा बेटी, तमने जाबा के न्यू मुंह ला के न जमा नाश कर दिया। तो समझे टाइट हाल बनेगा के? हाँ। ले, रिश्तेदारां का बालक बुला के लिया पढ़ण ने, हैं? वा किसे ने कही थी ना, झूठी कोनी। के? पछीत में आला अर घर में साला अच्छा कोनी होंदा। यो म्हारे देख ले, रोला माचण लग गया। छोरा का खोट कोन काढ दी, आप आई बेटी का खोट कोन काढ दा, देख ले उसमें खोट काढ, उस छोरा का के खोट है? ठीक पढ़े है, ठीक जावे है। तो ठीक जावे है तो अपने जावे ने, फिर क्यों खसिए लाओ हो? उसके तो ठीक विचार है, वो तो कहे है, मौसी मेरे गेले बिक जा, गेला आ जा। जद तो कहूँ सूं, यो रोले करवाओगा, यो ना आया था जिद भी तो म्हारी छोरी जाया करती। हाँ। अर इब चली जागी एकली, अर भायलियां गैल जा सै, उन गैल जांदी सुथरी लागेगी, उल्टी बात मत ना करे तू। कौन सी भायली जा है, हैं? मन्ने तो दिखी नहीं यार, आजकल की किसी भायली है। गांव में कोई 10 छोरी जा। आहो, वो 10 छोरी तन्ने मैं भाजदी दिखा दूंगी। माड़ियां की संगत माड़ी होवे। तेरी तो बुरी ये सोच है। अर कदे तो या माड़ी सोच रही, अपने बालक के ऊपर भरोसा करना सीख ले। समझ गई? मन्ने तो है भरोसा, तू भी सीख ले किमे। तन्ने भरोसा हो तो तू ये बात ना करे। अब उसका गैल जा, फलाना गैल जा। आज तन्ने कितोड़ मारया मंडासा यो नए का, कितोड़ जागा? कितना ना जांदा, गाम में झोटा कोनी। हिसार जावांगे, यूनिवर्सिटी में झोटा ले आवांगे। चोखा रूट बदल दिया। मन्ने तो सोचा आज फेर थाना में जावा, क्यों? थाना ही चाह बिना तेरा रोटी हजम कोनी होंदी ना। थाना थाना में कोनी, सरपंच ने तो 70 जगह जाना पड़ा है, समझ गई? गाम का सरपंच हूँ। कौन सा गाम में तै ल्याओ हो और कौन कौन जाओ हो? हिसार गाम में तै ल्यावां, सुण्या हिसार? हिसार तो शहर सै। रांड ने के बेरा, तो मन्ने बहुत बताण लाग रहा, हिसार जावांगे यूनिवर्सिटी में। अच्छा, यूनिवर्सिटी में तो मन्ने के बेरा। फिर आठ को बात पूछण में देखे जोर आया है। 2.5 लाख का लिया सै पूरा। जा, वो पैसे दे। यो भाई रो, यो 2.5-2.5 लाख के झोटे होया करे है। गाम ने ल्याणा सै, 10-10 लाख के भी लियाऊं है। एक तने ल्या के खुट्टा कोनी बांधना, आगे एक जमींदार का घराणा बंध रहा है, पंचायती सै वो। फिर आज जरूरी है के? के बात है, तेरे कन पैसे कोनी? पीसे तो है, और काम हो जे तो घर का, जमा पक्का में लिखा है कि इब्बे जाणा है सटदणी। ले, जाणा सै जिद्दे तैयार होया सूं। और भी बैठे सैं, गाड़ी कर राखी। तेरे गेल तो वा हो रही है, फूफा जाऊं, बुआ जाऊं जाऊं करी थी, फूफा लेण ना गया। तेरा घरां पैर टिकदा ए कोनी, गांव वाले तन्ने ले जा हैं। चिन्नू और ली टाटा कर राखी सै, वा लेके जावांगे। चल तो ये दो चार एक बासण धो ल्याऊं। ये पाछे धो लिए, इन्हें का लाग्या रहना तन्ने। करे जा तू आगा आगा, नौकरानी बनी रह। चल। नौकरानी किसकी हूँ मैं? अरे वो बहू धो लेगी। बहू नै और घणे काम हो जाए, मेरे क्या हाथ कट जाएंगे जो दो बासण मैं धो लूंगी। धो लिए तो चल, पहले वो पैसे दे दे ले, पाछे धोए जिए। वो तारे काम जरूरी है। स्नान करे जिए। ले मैं दाब दूं। ना, सारे जोड़ दुखे हैं। तो कही तो थी, अक माँ ने कह दे, बड़े हाड गोडे दाब देगी तेरे। हाँ, माँ पे हाड गोडे दबवाऊंगी, उल्टी बात करण लाग रहा। तो एक बात बता, हारी बीमारी में के बेरा के करना पड़ जा? तो कोई बात ना, दवाई ले रखी है। फिर किमें लग गया आराम? हो जाएगा, एकदम तो होया करेगी, 4-5 दिन का तो कोर्स होवे है। तो लुगाई, तेरी तबीयत खराब रहे है और मेरा चिंता रह जा है। ऐसी चिंता करण वाला ना, ठीक सै? क्यों? थक हार कर आ ले ना घरां, जब तेरा नू हो है, तेरा एक बहू भी है, उसका बारे में भी पूछना है। तो तू नू बता, काम करना छोड़ दूं? फिर तू ए नू कहेगी, अक देख आदमी घरां बैठा रहे सारी हाण, नू कुकर खर्चा चालेगा। हाँ, तो लुगाई ने घरां बैठे आदमी कति नहीं सुहाया करे, काम करते रहो, वो बढ़िया है। और आदमी ने भी लुगाई बीमार ना सुहाया करे, लुगाई जब ठीक ठाक होया करे ना, जब भी आदमी राजी रहा करे। हांडे जाओ नू नाचदी है घर में। तो जी तो तू ए ला के राख्या करदी। इब तेरे बीमार होया बाद घर नै नू लागे आंदे, के रखे खू रहा है। हाँ, तो कोई बात कोनी, हो जाऊंगी ठीक है। देख, पसीने भी आ गए, वो गोली लिए ना, उसने असर करे है। हाँ, या एसी चलाए सूती थी रे ने। तो के करूं, जब ते तो कति नू जी हा घुटण हो रहा था। तो सांस ना हो रहा। जी घुटण हो रहा था, तो माँ ने अर क्या फिर कोई सन रुक्का मार के नू कह दे, खाट बाहर घाल दे। पर ना, किसे ने दुखी करके तो राजी कोनी। बाहर ठीक कोनी है, गाम गुम के नू ए आंदे रहे, के बे बाबू धोरै किसे काम खातर, के बे हुक्का पानी खातर, तो जा मारे मैं बाहर ठीक सा ना लागता। एक काम करूँ हूँ, मैं अपना बेड ऊपर शिफ्ट कर लूँ, गर्मी गर्मी बाहर की हवा लागे जागी। के उल्टी बात करण लाग रहे, बाहर की हवा, एसी लगवा रखा। हाँ, इसी के चक्कर में तो बीमार हो रही है। फिर नू कहे कि आदमी तो मेरे पै छो करे, प्यार ना दिखावे। इस पे चला रखा था, नाम नाम का। हाँ, उल्टी बात करण लाग रहे। एक दवाई गोली टाइम पे ले लिया कर, मन्ने बार बार ना कहनी पड़े। ठीक तो होना ही पड़ेगा ही, मन्ने ब्याह भी तो है मेरी बेबे का। ब्याह तो याद आई मेरे, मैं नू सोचूं था, ब्याह निपटे पाछे अंकुश ने नौकरी लगवा दूं। देख, तने बेरा सरकारी नौकरी आजकल इतनी आसान सै कोनी। तो इब तो बालक है, फर्स्ट ईयर में तो होया है। फर्स्ट ईयर में तो सै, गेल की गेल अपना पढ़े जागा डिस्टेंस तै, नू है, काल ने अपना पे भी बोझ कोनी होगा। इब तो चलो सब किमें ठीक ठाक है, काल ने के बेरा माँ के मन में आ जा, बाबू के मन में आ जा, अक देख साला घरां बिठा राख्या है, के बेरा किस लालच में बिठा राख्या है। आप सही कहण लाग रहे हो, मेरी माँ का धोरै और सहारा ए के है, एक मेरे भाई का ही सहारा है। जै यो कमाण लाग जाएगा तो उसका भी दो दो छोरी हैं, खर्चे हैं आगे, बालक होंगे, पीलिया है, बात सै। तो सारी चीज आगे जाके इसने ही करनी है। ठीक है, पाछा पाछा आपां सहारा ला देंगे, पर काल ने इसने भी तो देखनी है ना। तो किते सोचा है? हाँ, एक दोस्त है मेरा मारुति में, उससे बात करी थी। तो ओड़े तो नू कह है, जी में आवे जदे हटा दे हैं। ना, ना, वो नू बोल्या, अक बोल्या भाई, 2 एक लाख रुपए लागेंगे और पक्का लगवा दूंगा मैं। तो 2 लाख रुपए भरोगे आप? उस चीज की चिंता तू ना करे, मेरा किमें लागता कोन्या के? वा बात कोनी, फिर खामखां ए घर में बवाल होगा। उसा ने बेरा लग गया तो कती है। तू उसा ने देने हैं के? इतने तो मैंने अपने जमा कर रखे हैं, और अपने खातर मैं नहीं करूंगा तो और कौन करेगा? तो ना, ऊपर तो होकर मत करिए, माँ बाबू के कान जरूर काढ दिए या बात। जब वे राजी हो ना, जदे भरिए ये 2 लाख रुपये। कोई बात कोनी, तन्ने बेरा ना तो माँ नाटे अर ना बाबू नाटे, उन्ने की मर्जी थी, उन्ने ना आड़े बुलाया था। अक बोल्या छोरा आड़े पढ़ लेगा, उड़े समझण पे भी जोर ना पड़ेगा। ठीक सै, मैं मेरे भाई ने भी समझा दूंगी, खूब मेहनत करके ना, देख पढ़ाई में भी होशियार हो तो वो। होशियार, होशियार कोनी, समझदार देख कितना है। हाँ, क्योंकि उन्हें बेरा है भाई, दो बाहणां का, एक माँ का बोझ उसके कांधे पे है। अरे नहीं तो। छोटा भला है वो, टाइम तो पहले ही बड़ा हो रहा है। भाई जी, तो इसकी उम्र के बालक को नशा में पड़ जाए, को जुआ सट्टा में पड़ जाए, अर यो सारी चीज मिलदे मिलदे भी नू करे जागा ना जीजा, बस थोड़े में काम चाल जाएगा। बस मन्ने तो इसी चीज की जरूरत थी। इब कपड़े भी जबरदस्ती दुआ के मैं भी कहूँ थी परसों। हाँ, तू ही चला गया ना, तो मैं कहूँ थी, म्हारे लत्ते लाते नू ना, क्यों रहा लत्ते ने? बता। फिर देख लो, कितना धक्का तक गया है। एक बात बताऊं, देख, मेरा कहण का, तेरा कहण का बहुत फर्क सै। इन्नै नू कह दिए, जिस चीज की तन्नै जरूरत हो ना, तू बेझिझक कह दिया कर, नू ना शर्माया कर अक रिश्तेदारी में आ रह्या हो रहा। ना, सारी सोचा है यो। हाँ। जब कती आखर में नू हो ले ना कि इस चीज बिना सधे कोनी, जद मुंह खोल्या करे, वो तो फालतू का ना तो खर्चा करे, ना अगले का करवावे। इसका मतलब तो फिर हम तो कुछ ही कोनी लागदे। वा बात कोनी, पर उसने तो बेरा है जीजा उसका, बेबे ब्याह राखी आड़े। मैं बताऊं, उसा का देखा है तने, कितना बेफालतू खर्चा करे। अर जै यो छोरा ओढ़ण पहरण पे, पढ़ाई लिखाई पे खर्चा कर लेगा। उषा का तो घर सै यो। तो उसका भी घर है। उसका घर थोड़ी है, उसके तो बेबे ब्याह राखी है आड़े। वो तेरे गेला होगा। हाँ, तो वो तो कहूँ, तू थोड़ा सोच समझ के तो चलना ही पड़े है। ठीक सै मेरा भाई अपनी जगह, तू चिंता ना करे, बस यो काम करवा दे उसका नौकरी आला। कोई बात कोनी, यो काम तो नू सोच ले, एक बार ब्याह हो जाए, अर ब्याह के महीना के पाछे मैं आपे करवा दूंगा। हाँ, ठीक है, मैं भी माँ के कान्ना भी काढ दूंगी या बात। हाँ। है ना? और माँ के कान्ना काढण ते पहले तबीयत का ध्यान दे ले। ना, हो जाओगी ठीक, मन्ने ब्याह में कोन जाणा। हाँ, ब्याह के नाम ते तो आपां तैयार हाँ। ठीक सै, ले। ठीक सै, कर ले आराम। तेरी ये बाट देखूं थी मैं, दो घूंट चाय बना लो, मैं भी पी लूंगी इस बहाने। आज मैं बना के लाऊं? ना। देख ले। पागल है के, गाल ना सुननी मन्ने। कोई ना, जा बना ल्या। ऊं भी तो रात की चाय पिए 3-4 दिन हो गए। हाँ। माँ देख ले, मेरे बाबू के जवानी आ रही सरपंच बनते। पहली भी न्यू पड़्या रहा करता है डोगा तो। तेरा दादा का है, कदे ले ले अर कदे कोन लेंदा। हाँ, पायां में अर कड़ में दर्द हो जा। हाँ। राम राम जी, कित आ गया तू? हाँ। राम राम माँ। नो, नो, नो रे। बस, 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 बस। ठीक सै के माँ? मैं जमा ठीक है, बस, बस। न्यू के कड़वा कड़वा देखा है? हैं? कके बस उतर गया मेरा तो आज पैरा। क्या कर करा? देख ले माँ, बोलना देख ले। क्यों रे, राह के बता, राह पूरी थी। कह के आया था 10 दिन के, 10वें दिन आ ली। और? तो माँ, कह के तो मैं हफ्ते की भी आया था, हफ्ते पाछे ना आई। तू छोड़, छोड़, सारे रांडी राणे रोण लाग जाके। ब्याह ठीक निमट गया बेटी? हाँ माँ, बढ़िया था। हैं, और वो तेरी बेबे बैठ के आ गई थी के? आ ली थी, लिया आया था कुछ। हैं? हाँ, बोहड़ के जा ली। तो फिर तुम मन्नू बताओ भाई, फोन भी कर सको थे, मैं लेण आ जांदा। तो भाई तो गेला आपकी क्या जरूरत थी? इसने आड़ा आ रहा है, यू कौन आड़ा बुलाना था, कितना दुख हो गया, किसका यू क्यों आ गया? दुख कोनी हो रहा माँ, हैं? बस हम धक्के खांदे आए हैं, गाड़ी लेके चला जांदा। चल के मैं नहीं वाली इसकी रीना की गलती है। ना, ना, तो हम तो आराम तै आए हो, तो आराम तै घूम रहे होंगे। क्यों दो जने सीट तो है, खड़ी होगी, होगी। क्यों बकवास करण लाग रहे हो? और मैंने तो नोए फोन कोनी करया, मखा सो डाल के काम रहा है। के वे बात, के वे बात तेल बचा लिया, बाड़ा बाड़ा मांगी रे, कमीन तेरा सही घर बसावेगी। हाँ, मगर के वे बाबू के काम तक ते बाहर जाए रहे हैं। हाँ। के वे खुद के काम ना खत्म होते। अब तेरी माँ तो ठीक होगी। हाँ, माँ, ब्याह आने में होए जा, माँ ठीक थी। घर तो जाओ, एक धन देवा, नो काजा भी खाली, घर भी खाली। एक काचा मन कर रही थी, नो बोली कति घर खाली हो। हाँ, तो भाई खाली हो गया। और तू बावली थी, माँ ने भी लिया दे, रह जा हफ्ता 10 दिन। हाँ, ठीक। न्यू के छोरी का कोई क्या करे माँ, तू तो बोला है। हाँ, आजकल वो टाइम कोनी रह रहा। टाइम पर आजकल टाइम तो ना रह रहा, पर मेरी माँ तो आजकल के टाइम की कोनी आ। कर ले भाई बात, जा। हाँ, कह दे, पहुंच गया हम। बता दे, हाँ। बता दे। बता। सोच देख, माँ उसने कहा है, पहुंची कोनी है, फोन आ गया। तो माँ फिक्र तो रहे है। हाँ। कहा थी जानते फोन कर दिए। हाँ। हाँ, और मैं कहा कर दूंगी, नोली बटेऊ ने बता दे, मैं बता दी ना तो अड़े आ लेगा तो गाड़ी लेकर ना। बतानी है कोनी बटेऊ तो। क्या ना बताओ थी, सही है, पेंडा छूट रहा है। तेरे लाडू लेकर आई हूँ। हाँ भाई, तो घणे दिन हो गए थे, जद कितने बांध दिए थे, तो हमने भी क्यों ले आई दूसरे? ना वो ले आई माँ, खा लेगा वो, जाड़ दांत सही है ये तो। इस खातर ले, मैंने कौन खाने? ना, तेरे तो गए। मेरी माँ ने नहीं दी, पीसे दिए थे, अल्लाह के नाम के, जब को होती ना बोली, रसगुल्ले, गुलाब जामुन का डब्बा लीजिए, दो वे भी ले आ रही हूँ। देख ले रे, इसने कहा रिश्तेदारी। तुम नो बोले, खाली हाथ ना भेजा ना छोरी ने, पल्ला लाडू आ गए थे। तो वो तो ब्याह के नाम के थे, कई दिन के बासी हो रहे थे। वे तो तेरे खातर हैं। मान, हाँ। बासी हो रहे। तेरा आना एक तेरे के क्या है? बासी हो रहे थे। हाँ, तो वे तो तेरे नाम माँ, तेरी घणी लाड लड़ाई उड़ी से। लड़ लड़ माई क्यों है भाई, कितना सुबह देख, हाँ? छोटा तो फेर, बड्डा पहली। इतना ध्यान रखा है, वो के खावर के नहीं खाता, हाँ, देख ले। बेटे की ठोड़ मानना है ना तो। और सारा काम सामने है। देखा तो बेटे हो, है बेटी देखे तो बेटे लेने हो। ब्याह तो कै दिन पहले गया था, सारा करवाया था। और सारे सराहण लाग रही थे, ना बोले ऐसा जमाई सर, तो सब ने मिलो। और ऐसा नरेंद्र ने मिला, ना कहे तो सब ने मिलो। सारे रुक्के मारन लाग रहे थे उड़े। ये चीज मैंने भी देखा, मैं ना संभालूंगा तो कौन संभाला? ये भी मन तो नो आना पड़ गया ब्याह पाछे। अब घर के काम कितने रुके पड़े थे, मगर जाके नहीं ए बेटी, ए बेटी, तू 15 दिन रह के आई है, मेरा तो नहीं हो गया, दोनों साल हो गया, मेरा नहीं, कई एक जणे जा रहे घर तो, तेरे बिना तो जी मेरा भी कोनी लगता। तो होए जा माणस, हाँ? तो जावत ये है। बोलण चालण आली का फर्क हो है। कई सासू नहीं सोचे इसकी कदर आ तो कटेगी। हाँ, ये तो है। आप तो माँ बेटी है। एक बारी माँ ने घर खाण ना होगा, कती एकली होगी। होएगा बे, एक जगह तो घर खाली होएगा। तो मेरी माँ ने कही है बात। हाँ। मैं बोली, बे, इब तावली तावली चक्कर मारती रही है, हैं, क्यों? हाँ, वो छोटी गई। हाँ, बोली के बे, वो आ जाएगी, के बे, तू आ जाइए। कोई बात नहीं। नो एकला है कौन? ले चल। यो डरा सा। खड़ी खड़ी आई है। देख ले, पहले साई पर है, ले चलूंगा और ले आऊंगा, या कोई बात ना है। सही बात, कौन माँ, आड़े भी कौन है इसके बिना? के? डटण के नाम की जाऊंगी, ठीक से? चल, चा चढ़ा ले, मैं बनाऊंगी आज। आड़े तो उषा है, बे। अरे ना, हाँ, माँ। कितनी आने खड़ी, बैठण की कह्या नहीं। ना, चाय माँ। पानी की पूछा नहीं, माँ बेटा बेहुदे बातें लड़े की। ते उधर बैठ दी क्या? ये जा, चली जा, इब किसकी बाट देखा है? वो सुरेश जावर तो वो भी काम जा रहा किते। चली जाएगी, बैठी छोरी तने सुहांदी कोनी के? तो वार होण लाग रही है, जाना है तो फिर देर क्या नाम की? वो टेंशन मेरी है माँ, मैं आप चली जाऊंगी और भी सहेली जाऊंगी। हे भगवान, सहेली तो नाड़ लेण आऊंगी के? फोन मार देंगी, तैयार ना हो रही बहू। तो अड्डे पे खड़ी रहेगी के? आगूड़ा बाट देखी जागी, घर ना तो बैठी है कम से कम है। मेरी माँ का तो सुहानी कोनी बाबू। मेरे सुहान कोनी, मैं तो न्यू कोई फंक्शन के हो, घर आना चाहिए, मेरे लिए माना है। कै बजे ताई हो लेगा तारा यो प्रोग्राम? बाबू, जन्मदिन से, के बेरा कै बजे खत्म हुआ है। कै बजे? दे भाई, वार हो जाना है, तो चालिए मत ना, उड़े तेरी सहेली का रुक जाइए। देख ले। तो न्यू कोनी कहंदा ना जावे, तेरा के काम, जन्मदिन उनका। ले, जाया करे छोरी छापरी, गल उसा जन्मदिन मना जी, इसकी भाई भी आ रही थी, कह। तो जा यार, आज ये साढ़े तनी रात कन का के मतलब है? हाँ, ओड़ा मुंह दिखा के आना हमने। अब के क्या कट आजकल यो फंड चाल रहा है। ये छोरी ने समझा ले, देखिए, न्यू बोले जाएगी। तू बोला हड्डी, तू सीधी बोल्या कर, ना मन्ना को बोलती नहीं। बाबू, इन्हें इसी पार्टी देखी कोनी, जाई तो बोले। कोई ना बेटी, देख, घणी वार तो हो जाना, तो चालिए मत ना, उड़े रुक जी तेरी भाई ली, ठीक से? और जब टेम सर देख, शिक्षा देवा, न्यू कोनी कहंदा, टेम ताजी उड़े रुकगी तो मारूंगा थपेड़ है। ले, थपेड़ में मैं कोई गलत काम कर जाऊं माँ? गाय टेम तो तारे चोचले अच्छे कोन लागदे बे। ले बाबू, मैं तैयार हो लूं, नया और मूड खराब करेगी। ए जा, तेरे मूड ने तेरा ठीक। कोई भी लग तैयार ही कोनी होई यार, मुंह का के खराब करूं, जिसा है उसा है। ए, ये बालक कद आ गए? आज। और कौन छोड़ के गया है? मैं बताना भूल गई, छोड़ के कौन जाओ था? वो है अंकुश। अंकुश? हाँ, दोनों भाण भाई आए हैं। दोनों भाण भाई? हाँ। क्या में आए हैं? बस में आए हैं स्याणा। ले बता, इस लुगाई ने इतनी भी अक्कल कोनी, किस घर के टाबर से, क्या में आणा चाहिए, क्या में नहीं आणा चाहिए, हैं? क्यों? आण ने के बस सामने सरकारी ओड़ ते बैठे सीधे आड़े उतरे, अपना घणे अटपट तो सै कोनी। बसां में धक्के खांदे आए सै, देखे सरपंच के घर के बालक तो ये जा बसां में धक्के खांदे। अरे तड़के ले आंदा सुरेश जाके, गाड़ी ले जांदा। मन्ने को बेरा ना, ना तो इनने फोन करया, को सुरेश ने मन्ने तो बताया नी। मैं के गाड़ी ना नाटू थी, गाड़ी के बहुत अच्छी है। सुरेश, सुरेश तो मैंने काम खिंडा रखा था, सुरेश तो आज कित जाता, सुरेश ने आज टेम कोनी मरण का भी। देखे, आ गए ना जुकर ठीक है, कांस ना करया कर, बिना मतलब की बात ना बताया कर। इज्जत नाम की कोई चीज हो है, आज न्यू कोनी होंदी चौधरी। हे भगवान, बस हमारा तो इज्जत कोनी होंदी के बेइज्जती बस में आवे के। इब क्यों गुड़न लाग गए माता? तेरा बाबू ने समझा ले भाई। गुड़ना के था, या बोड़िया देख, बसां में धक्के खांदी आई सै, दोनों भाण भाई दुखी होंदे आए सै, और बड़ा झोला ले आए होंगे, गल और पल्ला भी बांध रखा होगा। तो बाबू, इब नू बता, तू काम जा रहा था, मैं काम जा रहा था, तो ल्यांदा कौन? अरे तू तड़के ले आंदा। तू इब तने के कही थी परसों मेरे तई, बोले भाई 3 दिन लगातार तहसील में जाना है। बाबू तने खुद कही थी, अक इनके गांव वाले के कागज पूरे करा दे 3 दिन के भीतर भीतर। कुकर जांदा मैं? अरे कागज तो पूरे करवा दे, फिर के मैं फोन करके मुंह माथा भी फूक दे, आगला का फूक दे, और भाड़ा हम दे देंगे, गाड़ी करके खिंडा दियो, गाड़ी में बैठ के आ जाए। तने बेरा कितनी बेइज्जती हुई है गांव में, हैं? अड्डे पर तो उरा ताई बहू आई से, पाई पाई घसड़ घसड़ कर दी। बाबू की मैं कौन घसड़ घसड़ कर दी आई? हाँ, तम ना माँ बेटा है कि मना लाग दिया बात है। तो बाबू इतनी बड़ी बात भी कौन जितनी तुम बना रहे हो, जब तई सरपंची ना थी, जब तई भी तो आया जाया करते। तू तेरी माँ सोचो ना, इतनी छोटी बात भी कोनी है, जितनी हड़कम लगा रहे हो। भाई, तेरे बाबू ठीक है। जमाना कट गई हो, नीव लगड़ता बारी हो, सरपंची छोड़ दगा। मैं तो बता देंदी। सही कह रहे हो। अरे, हाँ। हाँ, पाड़ दिए माँ बेटा ने दांत। बाबू। मैं खिला देंदा उड़त गाड़ी। थमने एक बात बताऊं। गाम में गाड़ियां घाटा सके। कोन्या घाटा, मानना है थारी सारी चीज, पर एक बात बताऊं, घर में सरपंच की ढाल ना रहा करो। हमने मारा वो बाबू दे दो, जो मार के लास्ट से अगर मन्ने तो आप है, मन्ने तो सारा आप दिन थारी बात मानने जा, तो बाबू ठीक है, तो हमने ढंग सर की बात कह दे, जब तो हमने बाबू भूंडा लगा है। बाबू मन तो घर ने भी नो लागण लग गया, अक मैं अर माँ तो अलग पार्टी में हाँ, अर तू अर उषा अलग पार्टी में हो। हाँ। अर रीना अर अंकुश अपना जनता बन रहे। तेरी माँ की तेरी पार्टी तो कदे तै अलग रही सै, बाबू बाबू करण लाग रहा। सही कहण लाग रहा हूँ, गलत कोनी कहंदा मैं भी। हाँ, तो जनता ने भी तो सुविधा दे सके है पार्टी आले। तो बाबू, मैं तो कही थी, मखा जिस दिन तमने आणा हो ना बता दियो, फिर तमने बेरा मेरी सासू का, वा नू सोचे, इतना खर्चा तो ब्याह में लगा के गए हैं, और क्यां ने खर्चा करो। भाई, थारी पार्टी भी तो इसी रहगी ना, एक जना नाट गया होगा, एक जने ने हाँ भर दी होगी, थारी पार्टी की भी सुलह ना होंदी ना, म्हारी पार्टी की तरियां। म्हारी तो सुलह हो रही है, पर अगले की भी देख मान राखणी पड़े है। इब धक्के तै आपां नू कह रे, अगला की बेइज्जती थी इसमें कोई? बाबू, आपने लागे है बेइज्जती कोनी, पर मेरी सासू का थमने बेरा कोनी के, वा लुगाई 10 रुपए की जरूरत हो तो भी बड़ी नू कह। अरे तो गाड़ी आपां खिंडांदे, भाड़ा आपां देंदे, तेरा काका सतीश चला जांदा, वो बैठा लेंदा, तेरा टाइम ना था। हे बाबा। घणे थे आदमी जाण ने कुणबा में। भाई, आज तो इसका हार्ट अटैक होगा, ये बहू बस में आएगी। ना, क्यां ना होगा, वो मार दोगे कोई न कोई, फेर कर दोगे इसे काम। ना माँ, बात का बतंगड़ बनाओ सरपंच साहब जी, मान जाओ। ठीक सै। हाँ। सरपंच साहब तक कोन्या रहण देनी, वो रही गई तो। ठीक है, मन्ने लागे तावली बेइज्जती करवा दोगे। यो वा बात है, दोष दिखाण तै बढ़िया काम के काम कराण में ध्यान दो। नू कहोगे छोरा नू कहण लग गया। काम के काम। हाँ, गाम के काम तो थारे पे जितने होंदे कोनी। हाँ। गाम के काम करूं जिब तेरी माँ रोए चाहे। घर के काम ने कोनी संभालता, सारा दिन गाम के काम में लगे रहे। वा सुहाण भी कोनी तेरी माँ के। तेरी माँ के साची सुहाण कोनी बाबू। भाई। हमने भी गेल गेल घसीड़े राखो। खल खत्म होए, 2 दिन हो गए। ल्यांदा क्यों ना भाई, टाबर सै तू। अक बाणिया नाटै है, मन्ने बता, बाणिया नाटदा हो तो। बाणिया भी कोनी नाटदा, ना मैं टाबर। जांदे होणी भी गाम के चार जणे ने गेला भेज दो, और उड़ै तै आंदे होणी छह जणे पावे। गाड़ी ले रहा हूँ बाबू, डंपर कोनी ले रहा जो बिठा दूंगा। अरे डिग्गी में। एक बार तत्ता पानी करूं। ए माँ, ए माचिस चिकनी। ए माँ। हाँ। छोरी की कती फिक्र कोनी के तमने? ए बेबे। हैं? काल गई थी तड़के वा। फिक्र तो मन्ने घणी है, फिर मेरे तो हाथे बाते लिकड़ रही है वा, मेरी तो मानदी तो कोनी। तो सांझ होण नै आई, अगला दिन लिकड़ लिया, इब ताईं कोनी आई, जन्मदिन तो कल रात ने मन लिया होगा। मन्ने भी बेरा इस बात का तो। फिर ये तेरे बाबू ने कौन समझाओ, वो कोनी मानण लाग रहा, उसका कोनी दिमाग में बड़न लाग रही है बात। बाबू धोरै फोन करवा ले, ना तेरा बेटा धोरै फोन करवा ले। बाबू ने अपने अकल कोनी, वो हमने इतनी इतनी सुना दे, उसने नू कोनी बेरा। छोरी काल गई थी, वो तो सांझ ने होया करे, वो के। के बेरा बाबू ने बेरा अक ना बेरा है, बाबू के भावें के बेरा आली हो और कॉलेज जाली हो, बता दे, बाबू के कान्ना तक घाल दे। कह दूंगी, पूछ लूंगी, कह दूंगी, वा तेरी लाडली भी लग कोनी आई है, फिर मन्ने ही सुनाओगा। मेरे सोच हो रही है, वे भी बाहर लिकड़ गए, उनने कहूँ तो एक बार फोन मिला दो। ए भाई, मैं सोच सोच के जमा पागल हो रही हूँ, बनेगा के इस छोरी का, हैं? तो ये चुल्ल चालन तो रहण दे, बाबू तो बात कर ले एक बार, ठीक सै? बैठक में है के? बोलता सुना था तने? खांसदा सुना था मन्ने तो, बोलता तो को सुना ना। आगे फेर बालूंगी, जा काम में। मैं बाल दूंगी ना तो, के धरणा है पे? ताता पानी धरूंगी। तो पहले पानी का डेगचा भर ले, मैं बालूं ही ना। हाँ। सुरेश रे, बेरा ना भाई, अरे के तो तावला है, आग भी नहीं धरकी ले आई जा करता। मिला उसका फोन? तो उसकी कौन सी बायली तै बेरा पाट ले, किस बायली का जन्मदिन पै जा री है वा? बाबू, मेरे तै के बता के जाओ, मन्ने तो जूती बराबर कोना समझदी। किसे ने कोनी समझदी भाई, तन्ने के। हाँ, थारे तो माँ बेटा के है ना, इब चिंता तो है कोनी, या कुत्ता बिल्ली आली गुलाई करनी तो। भगवान, मन्ने तो तड़के की रोटी लग कोनी खा ली, चिंता कोनी, तेरे बाबा चिंता कोनी होगी मन्ने। अरे कौन सी बायली का टेलीफोन नंबर आ तो वो पूछ ले। इब न्यू शहर में जाके कित टोवांगे भाई? पूछूं थी सारे ठिकाने, जब तो बोल्या छोरी ने वार होगा, जान दे। अरे माँ, मैं कह्या करता बाबू ने, छोरी ने इतनी खुली छूट ना देवे, किते न किते पाट आ गई हो ना, नाक कट जाएगी कती। मुंह तो है ना, ठीक ठीक बोल ले। तो ठीक सै, तेरी माँ का तो सै यो फुटोड़ा थोबड़ा है, जिस तै कदे बढ़िया बात कोन लिकड़दी, तू भी इसा होण लग गया के? होण कोन लग गया बाबू। के बोलण लग रहा है, तन्ने बेरा सै? बाबू। किसकी बेटी है वा? न्यू पाट आ जाएगी। हाँ, सरपंच साहब की बेटी है वा। बस तै, मेरी बेटी है ना, गलत कोन कर सकती, इतना मन्ने भरोसा सै। कित ले जाण लाग रहे हो जी मन्ने? किते कोनी, आ जाओ। मन्ने मेरे घर आए छोड़्या उन्हें फुटपाथ तले। चलो, आ जाओ। तो बाबू, तो कल की सोच तो हो रही है ना। इतना अंधा भरोसा भी नहीं करना चाहिए किसी का। अब बावलती ने है ना, न्यू सोचनी चाहिए। हाँ। है? यो क्या हो गया है, उषा? वो कुर्सी दे दो एक बार। ले, ले, बैठा, बैठ। किसका छोरा है? आए। यो तो वो है भाई है ना, जो एक दिन रोटी क्यां तै लागी इसकै चोट? और तू न्यू बता, तेरा कतिए चेत कोन्या, वो फोन ने खोल ले। क्या खातर ले रही सै? बाबू। सारा घर का चिंता हो रही। फोन वाली तो फिर देखी जाएगी, इसका चोट कुकर लागी? किसका? इसका एक्सीडेंट हो गया। एक्सीडेंट हो गया? हाय, साधन सुधन आला बेरा कित्थे? जेरा। यो वो छोरा है, कई बार मैं बताया नी, रोटी राटी लेण ती आया करे। अपने बारणे? हाँ। ए, मन्ने कोनी देख्या था आज लगे बेचारा। ले भाई, बता। हाँ बेटी, कुकर लागी? एक्सीडेंट कुकर कर गया? भाई, एक्सीडेंट इसका नहीं, एक्सीडेंट तो मेरा होया। एक्सीडेंट तेरा होया, तो चोट इसके किस तरह लागी? भाई, मैं रोड पर चाली आऊं थी। अरे बेटा, तेरा भला हो, तने मेरी बेटी की जिंदगी बचा दी, हैं? ना जी, यो तो मैंने इंसानियत का नाते करया है। आप जोखम में पड़ के ना, अर इसकी जान बचाई। देख ले, इसने कहा है। गरीबां में भी इतनी रहमदिली हो है। अरे उषा, ये वो छोरा है जिसते भला बुरा कहवे थी तू। भूल गई? उस दिन दो रोटी मांगण ती आया, अर के कही तने, मुड़ के नहीं आना चाहिए, भिखारी है, कमा के ना खा सकता। देख इसकी इंसानियत, हैं? आज यो ना होता ना, तो तू भी अड़े खड़ी ना पावे। सही कहे भाभी। आए उषा। गलती तो मेरी ए थी। बाबू, इसका चोट फेट कितनी की लाग रही है? दवाई दुवाई, एक्सरे उक्सरे सारे करवा दिए थे? भाई, मैं मेडिकल में तो ले आई हूँ इसने। बाबू, इतना ठीक ना हो जांदा ना। हाँ। इतना अड़े रह जाएगा, इतना बड़ा स्यान कर रखा है इसने ऊपर। ना। ना जी, मैं आड़े को रहूं जी, मन्ने ओड़े छोड़ो मेरी जगह पे। कोई बात नहीं बेटा। क्यों बेटा? मैं बोझ कोन बनूं जी थारे ऊपर। भाई, बोझ वाली कोई बात नहीं। अरे, जब तन्ने इंसानियत निभाई है, तो हम नहीं निभा सकते? अर बावला, म्हारे किस चीज की कमी है? 20-22 किल्ले रहे, आराम ते रहिए। अर ठीक होए पाछे भी क्यों जा? अर क्यों तू हाँ, इतनी चोट फेट लाग रही, न्यू थोड़ी जान देंगे तने। ना जी, न्यू शोभा कोन देंदा जी। तम कड़े और मैं कड़े, थारा तो दिन रात का फर्क से, बताओ। कोई बात कोनी। शोभा की के बात होती इसमें? आज तो है ना, मन्ने जो भी मांग्या, जो भी कहा, जितने भी पीसे लिए, आपने सारी ख्वाहिश पूरी करी मेरी। बावली, लेकिन बच गई ना, इब क्यों हाथ ठीक है। आगे भी न्यू ख्वाहिश। अबे रा, तेरी गलती कोनी ना होगी। बाबू, आगे ख्वाहिश कोन करनी मन्ने, बस एक लास्ट ख्वाहिश है मेरी। के कहो? इस तै ब्याह करवा दो मेरा। ये मन्ने जुकर भी रखेंगे, जित भी रखेंगे, मैं इसका गेला रह लूंगी। की बात करण लाग रहे हो जी तम? मेरे पे मेरा ए पालन पोषण कोनी होंदा, तमने मैं कड़ तै खुआऊंगा, बताइयो। मैं कमाऊंगी बाबू। आज यो जो हालत से इनकी, मेरा कारण से, इनने मैं भी एकला कोन छोड़ सकती। बाबू, उषा सही कह है, अर छोरा बहुत शरीफ है, अर आप वाली बात है, अपने कमी क्या की है? हाँ। जब मेरा भाई ये नौकरी लगवा दिया थारले बेटे ने, तो इसने भी किते ना किते नौकरी दिवा देंगे ये। उषा, देख ले, ये भी फैसला। देख, गरीब से, कदे पहले ताने मारे, न्यू फेर बेचारे की जिंदगी में ताने मार दे, और भगवान ने तो पहले मार रखे हैं। हाँ। बाबू, और क्यों शर्मिंदा करन लाग रहे हो? मन्ने अपनी गलती का एहसास हो रहा है। अरे बाबू, सही कहे है, जब इसने यो फैसला लिया। हाँ। म्हारी बेटी की जान बचा दी ना, तो म्हारा खातर तो भगवान से, हाँ। हैं? ठीक से बाबू, इन्हें कुछ भी कोन कह रखा है ना कि मैं खुआ दूं मैं। चल, चल बेटा। ना जी, मैं भीतर तो जा पड़ूंगा जी, मन्ने यो रिश्ता मंजूर कोनी। ये बात बेटा। ना जी, थारी गाम राम में इज्जत से, अर तम सरपंच सो, अर मैं भिखारी, के करूंगा गाम राम गरीब से, इज्जत तो तेरे भी पल्ला है, हैं? दे बेटा, हाँ। मन्ने अपनी बेटी खुशी खातर सब किम करा है। गरीबां की इज्जत कोनी होंदी। जब तक मेरी बेटी की जान बचा के दी है। मन्ने इसे धर्म संकट में ना डालो जी तम। भाई, किसी बात करे बेटा। शुरू वाले दिन देखा था ना मैंने, जदे अपना भाई मान लिया था, अरे अपने बाण की भी ना माने। अच्छा, कहने लग रही है, बढ़िया छोरी है भाई, कर ले ब्याह। माना थोड़ी बोल की भैड़ी थी, पर हाँ। दिल की खराब ना से। इसी होंदी बेटा, के बोल लिया। हाँ। मन्ने मेरी बेटी की खातर भी फोन नहीं करा है। मैं भी हाथ जोड़ के तेरे ते प्रार्थना करूं। हैं? ना जी, हाथ ना जोड़ो जी। तम बड्डे होगे तो थारी कहोड़ी बात मैं जरूर मानूंगा। Our new कह भगवान ने तो मेरे माँ बाप न्यू कोन दिए, अर तम फिर भी के बेरा भगवान कोई ना बेटा। इस रूप में भेजे हो। हम भी तन्ने अपना बेटा समझ के रखांगे। हाँ। आ जाओ, सुनोगे? सुरेश, ले चल भीतर। आ जाओ। सारे भाण भाइयां ने हमारी पूरी टीम की तरफ तै हाथ जोड़ के मीठी मीठी राम राम। दोस्तों, वीडियो तो हमने देख ली, किसी लागी कमेंट करके जरूर बताइए। और भाई, गरीबां तै नफरत नहीं करनी चाहिए, जुकर उषा ने करी, अब उन्हें दवार पावर दुदकार दें, ऐसा नहीं करना चाहिए भाई, क्योंकि वह भी बेचारे मजबूर हो हैं। जब वह किसी का बाहर जाके दो रोटी मांगे है तो हमने भी इज्जत के साथ उनते दो रोटी दे देनी चाहिए। और देखो, गरीबां में भी इंसानियत है, उनका भी इज्जत है, तो उसने देख बेटी की जान बचा दी, तो इससे बड़ा कुछ नहीं हो सकता भाई। तो गरीबां की, कहने का मतलब ये, इज्जत करो, गरीबां में भी दीन ईमान बसा हुआ है, बाकी रीना बताओगी। तो वीडियो किसी लागे, अपने प्यारे प्यारे कमेंट कर दियो, वीडियो ने शेयर कर दियो, चैनल ने जरूर सब्सक्राइब कर दियो। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी, जय गौ माता की, हर हर महादेव।